Ki khubor kiba bniah. Ka President ka ri ka Droupadi Murmu ha ka sngi rakhe ïa ka Constitution Day ka la ïawer ïa baroh ki nongshong shnong ka ri ban pdiang ïa ki mat ba kongsan jong ka riti synshar khadar ka ri bad ban pynlong ïa ka ri kaba roi ha ka par ha shuwa u snem 2047. Ka la kdew ïa ka kam jong ka sorkar ban wanrah ïa ka hok ha ka imlang ka sahlang kiba kynthup ïa ka jingbhah kam ïa ki kynthei bad ka jingkyntiew ïa ki jingtei na ka bynta kiba duk ba suk. Ha kane ka sngi la pyllait ruh ïa ka pisa sah jingkynmaw, ki stamp bad ïa ki kot. बीच आकर मुझे हार्दिक प्रसन्नता हो रही है। संविधान हमारे देश का सबसे पवित्र ग्रंथ है। आज हम सब एक ऐतिहासिक अवसर के भागीदार भी बन रहे हैं और साक्षी भी। 75 वर्ष पहले संविधान सदन के इसी केंद्रीय कक्ष में आज ही के दिन संविधान सभा ने नवस्वाधीन देश के लिए संविधान निर्माण का बहुत बड़ा कार्य संपन्न किया था। उस दिन संविधान सभा के माध्यम से हम भारत के लोगों ने इस संविधान को अपनाया, अधिनियमित किया और आत्मार्पित किया था। हमारे संविधान हमारे लोकतांत्रिक गणतंत्र की सुदृढ़ आधारशिला है। हमारा संविधान हमारे सामूहिक और व्यक्तिगत स्वाभिमान को सुनिश्चित करता है।